ब्लू लैंड जंगल में मिट्ठू सब पक्षी और जानवरन के दुलारा रहे, क्योंकि वो कब्बो केहू के परेशानी में ना देख सकत रहे और हमेशा ओकनी के मदद खातिर तैयार रहत रहे। एगो सुबह जब वो अपन पेड़ पे सूतल रहे त एगो आवाज सुन के ओकर आँख खुल गई। मिट्ठू भैया हमार मदद करा। अरे ई केकर आवाज है? मिट्ठू जागल तो वो चिंकी कोयल के सामने देखलस। ओकर पंख में चोट लागल रहे और ओकरा लगे एगो सेब रहे। अरे तारा पंख से तक खून निकल रहल बा। हाँ, हम अपन बच्चन खातिर खाना लेके जात रही, तभी मांझा हमार पंख में उलझ गइल। अब हमरा से उड़ल नइखे जात और हमार बच्चा भूखाइल पड़न सा। तू ई खाना ओकनी तक पहुंचा देबा तो तहर मेहरबानी होखी। अरे एमे मेहरबानी के कौन बात है? हम अभी सेब के तारा घरे दे के आवतानी। मिट्ठू सेब के अपन चोंच में दबैलस और ओकरा के कोयल के बच्चन के लगे छोड़ आइल।